नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहल बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो आप लोग के बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे लिट्टी चोखा, जो कि लिट्टी चोखा फिल्म के फर्स्ट लुक आप लोग के बीच में आ गया बा। तो उससे पहले आप लोग के एक छोटा सा अपडेट बता दी कि खेसारी लाल यादव जी का नाम है 5 दिन पहले, जो कि स्पीड रिकॉर्डिंग इंस्टा पर रेड लिपस्टिक जो वीडियो दर्शक लोग और आप लोग इतना ज्यादा प्यार दर दिले बानी कि वो गाना के व्यू करीब 5 दिन में 6 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। तो आप लोग के बता दी कि अभी तक आप लोग खेसारी लाल यादव जी के जो कि रेड लिपस्टिक के वीडियो न देख ले बानी, तो आप लोग भी जाई स्पीड रिकॉर्डिंग जो कि भोजपुरी यूट्यूब चैनल बा ऊपर जाई देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई काहे कि भोजपुरी के सबसे महंगा वीडियो जो कि खेसारी लाल यादव जी के बाद जो कि रेड लिपस्टिक के वीडियो जो कि हिंदी वीडियो के टाइप पर बा। तो आप लोग भी जाई स्पीड रिकॉर्डिंग इंडिया पर और खेसारी लाल यादव जी के जो कि रेड लिपस्टिक के वीडियो देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई। और जिन भाई लोग जो कि रेड लिपस्टिक जो कि गाना के वीडियो आप लोग देख ले बानी, तो कमेंट बॉक्स में बताई कि आप लोग के देखे में कैसा लगा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव की फिल्म रहे लिट्टी चोखा, और फर्स्ट लुक आप लोग स्क्रीन पर और डिस्प्ले पर देख सकत बानी। तो आप लोग कमेंट के माध्यम से बताई कि खेसारी लाल यादव की फिल्म जो कि लिट्टी चोखा फिल्म के फर्स्ट लुक आप लोग के देखे में कैसा लगा। काहे कि जो कि लिट्टी चोखा फिल्म बा जो कि किसानी के ऊपर निर्भर बा, फिल्म में कहानी बा। तो आप लोग के बता दी इससे आगे जानकारी अभी अपडेट ना बा, जहाँ अपडेट आई जो कि लिट्टी चोखा फिल्म की तरफ से कुछ भी जानकारी नया आई तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। तो आप लोग फिलहाल में जो कि लिट्टी चोखा के फर्स्ट लुक के बारे में कहा रहा है बा का विचार आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।